बॉडी कमजोर बाटे सुगले कठोर बाटे हो जाई करिया दहिया जब होई गोर बाटे। बॉडी कमजोर बाटे सुगले कठोर बाटे हो जाई करिया दहिया गवने आईनी तब से ना भलाई भइल बा गेहूं काटब नाही ढोरिया के ढलाई भइल बा खेत में बैठल नाही जाई ढोरी के ढलाई भइल बा। जही तम दे हजरे रहेला बिलेंदर घरे गुडू नितेश देखो चोली से पसेना गरे। जही तम दे हजरे रहेला नगेंदर घरे अल्लाह